अरे भव्या का लग कुआ जाइलु अब नहीं जाइलु कौन कि हाँ गोटा कथा भारी मन पड़ुनी मनटा भारी दुख होउची कहीं बुझिलु कथा कौन कि मो स्त्री कहला टंगरा पिंगा काछियाटी आनी जड़ा तेल आनी सिंदूर आनी आँखु आनी अदा आनी पुणी कहला कदली आनी गुड़ आनी सेऊ आनी अंगूर भी आनी आ नड़िया कथा कहला पुणी कौन कहला चौड़ा आनी अरे जोग लिखा काल सी कह छड़े आनी छड़े आनिया कहला कौन चढ़ी नड़िया पिंधिब